करे जा चलो ना एक बार अरी तो बड़ा मजा होता लेवे में तारा के। सुनी सुनिए राजा जी सौरी अब देव नहीं हम मयूरी। काहे एक बार दे देबू तो घट जी का ना हम ना देम जाके ओने चिया के देखिए तो पलटा गरल जाके जल्दी टांगी छाप धर जो का रे हमरा सुने में आ रहल तोरा कोनो जबरदस्ती चोदले रहल ते हमरा से काहे ना बतैले हो नहीं खिचा हट के पाद कान कर दे तोरा के। अच्छा ठीक बा भोसड़ो अब की बार ना बतैलू एकरा बाद से बता दियो इधर पैसा चोली का चेक इन लिया पुरान हो गइल बा ए जी एक बात कही बहुत जल्दी दवाई का असर हो गइल बा चौक लेवन दवाई याद आवेला कोई सोचत नहीं कोई कैच कोई देनी भाग भोसड़ी रे बात सुने से पहले हमरा लाड़ में प्राण काहे नहीं गल गइल हो पहले हमरा के ले ली ना जी पहले हमरा के ले ली ओकर लइका ना खसा हमर लइका बा से दो थिंग सन ले तानी रे भोसड़ी लाड़ हबड़ाइल बड़ू छो दवाई के असर हो जाए दसो बाबू हम लोग विवाह में तो हम पूरा यूपी बिहार में हालत जाके ओकर रोक दे देना तो घरे कह दीही ना हम ना दे मोट बाड़न मार के हमर सामाने फाड़ दे सब केहू तकटनी राजा करता। ए बाबू लवड़ा सुर जातनी हम घरे अरे सर अभी 5 कट्ठा ना कटाइला घरे जाए कोइले बड़े घर जाए का करबे हमर लाड़ से 5 कट्ठा खेत ना के कटाई हमर मेरारू घरे अकेले बिया कोनो से लीवावे लगी तो हम जातनी घरे साइड आप होइए देखे मार हो जाएगा। बाप रे कितना सुंदर हमर जान बाड़ी हो रे सारी तो गाभिन बिया रे भाग पंडित जी हइए बाप बहन चोद हमर शादी ना करतल त माल गिरा के लइका रख देनी हम भाग पन्नी दोसरो रखा ले तो बारो रखी शादी करा ई सर और मुंह में करके पतवा देलो चलो ना करे एक बार हो जा चलो गाबे बनी के हो जा अरे भाई जो अब का कहती घरे बाड़े का त गाभिलो कर दे बारिश जो बा और कर्जा और जैसा दाव बाबू हम लाड़ कर्जा मांग रहे तू नु कर्जा मांग रहे हो जाके सदाओ हम लाड़ ना जातनी कमाए रो तो बहुत कमजोरी बाजी दूध काहे नहीं के पियो पियनी ना डॉक्टर साहब पतोहिया के डेली दूध पियनी पतो के बाट के दूध पीले से कमजोरी भागी बकरी के बाट के दूध पियो ए बाबा तहर का नाम हो? मुख्तार सहनी भोक्तार सहनी भोक्तार भोक्तार मुख्तार सुनत नहीं यही सब बूढ़ा बैंक से सब इंटरव्यू ना ले आवत नहीं है सर चलते हैं भगवान के साक्षी मान के कहा था कि हम तोरा सब पे इंतहा मोहब्बत करेंगे। उठ जाने तक हमार पसंद का बा हमार पसंद बा मोटर गाड़ी में घूमे वाला अंग्रेजी बोले वाला जीवन साथी। आई फकिंग किल यू बाबू एकर मतलब का भई एकर मतलब भई तारा काम पेल के मुआ देम रे रुक का रे बोल दोस्त हवे दोस्त की निभाई बेटा अपना मोलिया से के बेर देवाई बेटा शादी से भाग के बियाह करे के बाद पंडित जी ई शादी ना हुई काहे रे हम ना होके दे काहे ना करे देबे रे हम का करब हम देखता नि कौन सरवा करता बियाह हमर मोलिया से। पंडित जी बियाह कराई यही फनफनाला जो बियाह को ले जाके ले दे बाबू हम तो सील तोड़ देल बानी सब बाबूजी बाबूजी हम भगा के बियाह कर लेनी देखो तो मार क्वेश्चन बियाह ये बेटे निकल जो ससुर जी जा कर खोचा गोजिया वही में हुड़ दे का करे जाता गुब गुब जाता खड़ा होकर टांग उठा के मारते नहीं गुब गुब रह जाई सट सट जाई